चैनल के रउआ सब है सब्सक्राइब जरूर करी, लाइक शेयर कमेंट करी। हनुमान जी के भजन से सेवा कि बाल ब्रह्मचारी धनुआ धारी के पुजारी गदाधारी देवता, बाल ब्रह्मचारी धनुआ धारी के पुजारी गदाधारी देवता, गदाधारी देवता कमवा कोरेला प्यारी गदाधारी देवता, गदाधारी देवता कोरेला प्यारी गदाधारी देवता, गदाधारी देवता ब्रह्मचारी देनुआ धारी के पुजारी गदाधारी देवता, रउए से वरदान लेके और रउए के जरावे खातिर जब दौड़त रहे, नारद जी बात देखनी जाके विष्णु जी से कह देहनी कि देखा ई भस्मासुर भगवान भोलेनाथ के चढ़े के ले जाता जरावे खातिर। तले वहां के सुननी बात के नारी के रूप धर के सुंदरी के रूप धर के जब चलल बानी तब भस्मासुर के भरमावे खातिर रास्ता में रोकले बानी, तब तक के पछेट के लेके चल गई बवे। आ जब देखले बा विष्णु जी के तो हो के चहेटे लागल बवे, जाके वो पहाड़ के कांगरा में जब लुका गई बनी दोनों आदमी भगवान भोलेनाथ और विष्णु जी, भगवान भोलेनाथ जब विष्णु जी के नारी के रूप में देखले बानी तो वहां के वीर अस्खलित हो गई रहे। आ वही वीर के का कर गई कि बांस के फोफी में ओढ़ के आ ओकरा के रख दिया। बाद में भस्मासुर के जरा देनी, तब कांगरा में से निकल के गइल बनी लोगी तो भइल बा कि अभी गइल का जावे करा के। वही समय जंगल में गइनी लोगी ना जाके अंजनी माता तपस्या करत रहली, जाके कहलो कि हमनी के पानी पियावो। जब पानी लेके आई तो कहनी लोग कि गुरुमुख भइल बारे ना तो हमनी के पानी ना पिए। पूछली कि कौन उपाय बा, आ तो उपाय ये बवे आ कि हमनी के हाथ से गुरुमुख हो आ तब पानी पिए। गुरुमुख हो गईली आ तब गुरुमुख जब होके लगली तो उहे कान द्वारा बांस के फोफी से वीर के पहुंचा दिहल गइलू है। हनुमान जी तरफ रह गइल आउहे शिव अंश कहले बात हमें के होवे कि हौवा तू